तो संगवारी हो, मोर तो पूरा पूरा हालत बैड हो गया आज, पूरा परेशान हो गया मैं। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। और मोर नीचे में रथे रेड कलर के भाई, सब्सक्राइब जरूर कर लो मोर चैनल ला। त संगवारी हो, आज मैं जात हूँ संगवारी हो परेटीडीह, बगईजोर, वही साइड जात हूँ ब्लॉगिंग करे बर। त आप मन ला गांव के ब्लॉगिंग मिलही मस्त। और सुबह सुबह वीडियो नहीं बना रहे हैं। और एदे नहा धो के सीधा डायरेक्ट एदे पैंट शर्ट पहिन ले हूँ और एदे शर्ट। त कैसे लगी शर्ट आप मन जरूर बताओ, बढ़िया लगी। किसे थोड़ा चुस्त हो जात संगवारी हो। मोर ले शर्ट, ये दे। हाँ? मोर ले शर्ट ए। एकर ले शर्ट, एकर लिए। त खाना पीना मैं खा डारे हूँ और रोशनी अभी खाए नहीं है, तो मैं निकलत हूँ वीडियो बनाए बा। त चलो आप मन मोर संग में बने रहो। तुमन काबर सब्सक्राइब नहीं करा? बने नहीं लागे हे मन के वीडियो ह, बने नहीं लागे, ओकरे बस तुमन सब्सक्राइब नहीं करा। बने लागथे त सब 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 सब्सक्राइब कर दो। त रोशनी कहाथे आप मन ला बने नहीं लागे, ओकरे सब्सक्राइब नहीं करो का? 1000 में एको झी आथे त आथे, या नहीं आए। बहुत ज्यादा न्यू व्यूअर आथे, 5000, 10,000, 15,000 आथे न्यू व्यूअर महीना में, फिर बाकी कोई सब्सक्राइब नहीं करे। हमन कुछ फालतू बनाथन कहूँ लागथे जी, मजा नहीं आत होही आप मन ला, है ना? अब अच्छा लगे चाहे मत लगे, अब का करबो, हमला तो आगे जो मोर गोल है ना, वो निशान में तो लगाना ही लगाना है, मोला वीडियो बनाना है, चाहे दुनिया इधर से उधर हो जाए। तो चलो हम चलथन, आप मन बने रहो, बस देखत रहो, सब्सक्राइब करहू आप मन के मने, नहीं करहू आप मन के मने। करिहा भूलिहा जिन। ये दे, मैं स्कूटी निकाल ले हूँ और रोशनी वही दे फैका निकालत हे जी। तो चलो संगवारी हो, निकल गए स्कूटी लेके, अब चलबो वीडियो बनाए बा। और बहुत जी संगवारी मन कमेंट करत रहिस, हमर गाँव आओ, डोंगरी पाली, तर्रा भाटा, मांदो पाली, अलग अलग एरिया से कमेंट करत हे। बाकी ओ साइड अभी जाओ नहीं पाओ संगवारी हो, आप मतलब मैं माफी चाहत हूँ। अभी फिलहाल मैं सरईपाली के टारगेट धरे हूँ। सरईपाली के आसपास में जतकी भी गांव है ना, हमारी इलाका के, हमर सरसीवा रोड अंके, त ऊ अंके बस वीडियो बना के सोचे भाई, आप मन नाराज मत होहू। अब अलग अलग एरिया के बहुत सारा कमेंट आत हे, बहुत दिन ला आत हे एक ठा दू ठा करके, त आप मन थोड़ा माफी देहू मोला। तो चलथा हमन अभी। तो संगवारी हो, मोर पोपट हो गे जी, पेट्रोल सिरा गे। पेट्रोल ला घरे से भरा नहीं पाए, थोकन रहिस, चेक नहीं कर रहे हैं ओकरे भाई। अरे पोपट हो गे, ढुलात ढुलात जात हूँ अब, वो थोकन दूर हे, अब का करूँ अब। तो संगवारी हो, अभी टेंडरा पहुँचे, पेट्रोल डला, स्कूटी चालू नहीं होते, मोर तो पूरा पोपट हो गे जी। पैडल मार मार के हालत बेंड हो गे, पता नहीं चालू होही कि नहीं होही, चालू कर डारथँव नहीं हो। तो संगवारी हो, 2 किलोमीटर वहाँ से राउंड मार के आए हैं, पेट्रोल भी डलाए हूँ, 1 लीटर भी डलवाए, अभी तक स्कूटी मोर चालू नहीं होते। और अभी फिलहाल ये दे टेनूडहर के लास्ट ये जगह आ गए हूँ, सड़क किनारे जगह सरसीवा रोड के। तो ये जगह एक ठो साइकिल स्टोर है, जो मोटरसाइकिल के गैरेज है। तो अभी फिलहाल ये निकाल दे हूँ, बनात हे, चालू नहीं होते जी। अभी लतका मार मार के पूरा परेशान है, मोर तो हालत बेंड हो गे। अरे देखो जी, भाई बनात हे अभी, का परेशानी पता नहीं, प्लग वो चेक करत हे, हमें का जान है। तो ठीक है, ला बनाथन, देखथन, आज समय मिलही जाबो तो ये नहीं जान भी। तो संगवारी फिलहाल ये एक ठो प्लग रहिस हे, तो प्लग ला चेंज करिस मिस्त्री मन, पूरा काला हो गए हे, देखो रच गए। आए दही बनात हे भाई, एक ठो नवा प्लग तो डालिस हे अभी अंदर में, देखथन चालू होथे कि नहीं होथे। और स्कूटी के तो देखा पैसा होथे, साल एला चेंज करथे, एला मस्त मोटर सोटर सब ला रिपेयरिंग करवाथे। सपोर्ट करत रहा भाई आप मन, जल्दी से हो जाही। तो संगवारी हो, ये जगह अब नया आयल चेंज करके देखथन, ये दे चालू होही कि नहीं होही, देखबो अब का के परेशानी है। तो संगवारी फाइनली बन गई मोर गाड़ी, आयल चेंज करे चालू होवे। अब ये दे भाई मन लगात हे, तार सार ला जोड़त हे, तहन निकलबो। 8-9 तो बजी गे, घर ला निकले रहे हैं जल्दी करहूँ के, लेकिन आज पता नहीं काकर चेहरा देख के आए रहे हूँ। वैसे बोलथे गा हमर गाँव देहात के मन, बाकी सब फालतू है वैसे बोलथे ते मन, ठीक है। तब रेडी होत हे, ओकर बाद निकल। त संगवारी हो, अभी मोर स्कूटी ल बनवा के निकल के हूँ दे, और सरसीवा रोड में पहुँचने वाला हूँ मैं, हाँ। और कतक रे, 450 रुपये लागिस, प्लग के 70 रुपया, और आयल के लागिस हे 350 रुपया। तो मोर तो चूना लग गे भाई आज 400-500 रुपया के, बड़ महंगा पड़ गे मोला आज। अब काय करो, अब समय तो है 8-9 बजत हे, तो जात हूँ वीडियो बनाए बर। आए हूँ, अतका खर्चा हो गया, नहीं करहूँ तो फालतू मोर बहन। तो चलथन, आबो बनाबो नहीं के 8-10 बजे। अतका टाइम ला मैं घर चल दे रहिथें जी, वीडियो बनाबो नहीं के। आज न पूरा मोर स्कूटी खोल दिस, परेशान कर दिस मोला। तो चलो, जगह पेट्रोल डलाहाँ 40-50 रुपये के, फिर बगई जोर ले स्टार्ट करबो। और पर दिन दू ठा गाना ला बनाहाँ, ज़्यादा तो नहीं सका, अउ नहीं बनी तो एक ठा गाना ला बना, ठीक है। तो चलो, अपन बने रहो। तो संगवारी हो, अभी मैं बगई जोर के पुल पहुँच गया हूँ। ये दे, ये जगह ला बगई जोर स्टार्ट होथे। तो आज मैं बगई जोर के ब्लॉग बनाने वाला हूँ। तो आप मन ला ब्लॉग के थ्रू बताहूँ बगई जोर में का है, कैसे, पूरा इन्फॉर्मेशन दूहूँ, ठीक है। तो ये जगह भी फिलहाल पहुँच गया हूँ। तो संगवारी हो, अपन वेट करहू वो ब्लॉग के, काबर मैं अब आज के ब्लॉग में ब्लॉग ला नहीं दूँ, ओकर अलग से मैं ब्लॉग स्टार्ट करता हूँ, पता होही। काबर एक ब्लॉग ये बन जाथे, एक ब्लॉग ओहू बन जाथे। तो चलो हमन स्टार्ट करथन, जैसे यहाँ के ब्लॉग पूरा करहूँ, फिर ये ब्लॉग में मैं आहूँ। तो आप मन चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहो, है ना। तो संगवारी हो, मोर तो पूरा हालत बेड हो गई आज, पूरा परेशान हो गया मैं आज। ये स्कूटी ला बस ढुला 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 पूरा परेशान हो गया मैं। जैसे बगई जोर गए, थोकन वीडियो बनाए के चालू कर रहे हो, बीच में फिर खत्म हो गई। फिर पेट्रोल टंकी आए ये जगह बगई जोर के, फिर 1 लीटर डलवाए, अब 2 लीटर पेट्रोल हो गए, तभो ले स्कूटी मोर चालू नहीं होत हे। मोर पैर ह बहुत ज़्यादा दुखत हे, परेशान हो गए मैं। तो हो गए बगई जोर के वीडियो नहीं बनाओ बुल्लीगुड़ा में। अब का करूँ, अब देखत है स्कूटी ला कोई जगह फिर लेके हैं, ले बनवाहा था तो जाऊँ। घरो भी ये जगह काफ़ी दूर है, 6-7 किलोमीटर है, यहाँ तो पैदल चल के जा नहीं सकूँ। अब पैसा भी नहीं पकड़े के, 1 रुपया हाथ में नहीं है। तो भी देखत है ना, कोई जगह बनवाऊँ, उधार बाड़ी करे, कसनो करे, घर तो जाना है, स्कूटी ला बनवाना है। अब हो गया आज के ब्लॉग, गाँव के ब्लॉग बनाए रहे हैं, आज हो गए मोर काम खत्म, आज ब्लॉग बना नहीं सकूँ। अतकीच सफर, अगले पिछले दिन देखबो, फिर बनाबो। आज फिलहाल अब कसनो करके मोला घर जाना है। अब हो गए वीडियो ब्लॉग बनाई आज के, गाँव के ब्लॉग बनाई। तो चलथन थोकन अभी बालसी जात हूँ, जगह बताहाँ। टेनू ढाने बनवाए रहे मिस्त्री, आइल ल बदलिस, प्लग चेंज करिस, थोकन चलिस यहाँ तन फिर भट पर गिर उछल। पता नहीं का समस्या है। तब बालसी जात हन, ओ जगह देखवाबो एक जे मिस्त्री जगह। फिर मोला कम से कम 1.5 किलोमीटर चले लागी। एक तो मोर ऐसे हाथ पैर पूरा दर्द दे, का करूँ, परेशानी, परेशानी। तो चलथन ओती, कैसे करबो, करे तो लागही, कहाँ जाबो? तो संगवारी हो, अभी बालसी में पहुँच गई हूँ और अभी 1-1.5 किलोमीटर चल के आए हैं स्कूटी पकड़ के। एक बार बनवा आ रहे हैं यहाँ पे, दूसरा है। तो अभी फिलहाल ये जगह मोटरसाइकिल गैरेज है, तहन बनवाबो, तहन चलबो। तो संगवारी हो, अभी अराउंड 11 बज गई थी, बहुत समय 10-11 बज गए हैं। तो अब स्कूटी बन गई फिलहाल ले लेके, और वीडियो बना नहीं सकूँ आज, तो मैं सीधा घर चलत हूँ। आज सुबह हो गए, पूरा परेशान हो गए मैं ये स्कूटी के लागे, रेंग रेंग के चल चल के हाथ में बहुत दुखत। तो चलथन हम फटाफट घर, आज बा हो गए, कल परसों फिर आबो और देखबो कल वाला। तो संगवारी हो, बालसी ला अभी निकल गए सीधा घर बा, और वीडियो नहीं बनात के मैं। बाकी अब घर चलथन सीधा। मोर आज पूरा पोपट हो गई जी, आज परेशान हो गया हूँ मैं। और ज़्यादा नहीं गोठियाऊँ, बीपी लो हो गए हैं। चलो सीधा आप मतलब मोर घर में मिलहूँ भी। हाँ, तो संगवारी हो, घर फिर फिलहाल घर पहुँच गए हूँ जी। ये स्कूटी अंदर कर दे। ये स्कूटी आज ना पूरा दिमाग ला खराब कर दी स्कूटी है आज, पूरा ना हालत बेंड कर दिस। हाथ पैर इतना ज़्यादा दुखत, इतना ज़्यादा दुखत, पूछ मत। तो चलो फिर पहली थोड़ा थार फ्रेश होथन, हाथ मुँह धोथन, आराम करथन, फिर आप मन बाद में मिलबो। तो संगवारी हो, हाथ मुँह धो के आके सुत गए हूँ जी एकदम। का करूँ, अब आराम करथों, सुतथों आधा एक घंटा, एक आध 2 घंटा, फिर मिलबो आप मन ला। तो संगवारी हो, अभी के अराउंड होथे 12 बजने वाला है संगवारी हो, आधा घंटा बाकी, 11:30 होथे, ठीक है। और ओकर आके ढकल गए, सो गए, और अभी उठे हो थोकन बढ़िया आराम लागिस, हाथ पैर अभी भी दर्द देत हे, ठीक है। और खाना पीना मोर हो गिस कंप्लीट, जैसे उठे खाना पीना खा ले हो, अब एनर्जी तो मोर खत्म हो गई, आज तो पूरा पोपट ही पोपट हो गए मोर आज। देख के पीछे वीडियो देख के अभी आए हो आगू, तो जान डारे हो आप मन, ठीक है। तो बस आज के लिए इतना ही, अब आगे वीडियो नहीं बने, बस आज के लिए इतना ही। वीडियो अच्छा लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, सारा कुछ कर लू। चलिए मिलते हैं कल नेक्स्ट में कुछ नया के साथ, तब तक के लिए इस भाई को दीजिए इजाजत, बाय।